हरि ओम ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पदान शृण्वन्नो दिवसेदसादनं प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाजिनीवती धीनामभित्रयवतो गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः तुष्टुवागुंसस्तनूभिः दशेम देवहितं जदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ति शान्ति शान्तिः प्रातरग्निं प्रातरेन्द्रगुं हवामहे प्रातर्मित्रा वरुणः प्रातरश्विना प्रातर्जितं भूषणं ब्रह्मणस्पतिं प्रातर्जितभगमुग्रगुं हुवेम प्रातः सोममुदरुद्रगुं हुवेम वयं पुत्रमदिधेर्ष्यो विदर्थात् आर्द्रश्चिद्ध्यं नन्यमानश्चुरश्चित् राजा सिद्ध्यं भगं वक्षेभ्यः भगप्रणेधर्भगः सत्यराजः भगेमान् धियमुतवदतन्नः भगप्रणो जने गोविरश्वैः भगप्रणोदन्तस्यामः उतेदानीं भगवन्तस्यामः उदप्रविद्धोदमध्येन्नाः उदोदिधा भगवन् सूर्यश्च वयं देवानागुं सुमतौ श्यामः भग एव भगवागुमस्तु देवाः येन भयं भगवन्तस्यामः त्वं त्वा भगः सर्वहिद्यो हवीमि क्षणो भगपुरयेताववेह चमद्भरा योषसो नमन्था दधिघ्रावे वसुचये भताय अर्वाथीर्नं वसुमिधं वहन्नः रसमिवाश्वाभाजिनः वहन्तर्अश्वावतीर्नौमतीर्न उषासः वीरमतीर्सदमुच्चन्तु भद्राः तं दुहानागं विश्वधप्रवीणाः यूयं पादस्वस्तिभिः सदानः ओमा आग्नेर्भागिरगं संसमता भागं शरीरशते आगमग्नेतं कुरु मामग्नेर्भागिनं कुरु योपां पुष्पं वेधा पुष्पवान् प्रजावान् वसुमान् भवति चन्द्रमा वां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् वसुमान् भवति एवं भेदा योपामायतनं वेदा आयतनवान् भवति अग्निर्वापामायतनम् आयतनवान् भवति अग्निरायतनं वेदा आयतनवान् भवति आपो वाग्निरायतनम् आयतनवान् भवति एवं भेदा योपामायतनं वेदा आयतनवान् भवति वायुर्वापामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेदा आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति एवं वेदा योपामायतनं वेदा आयतनवान् भवति असो वै तपन्नपामायतनम् आयतनवान् भवति यो पुष्यतपदायतनं वेदा आयतनवान् भवति आपो वा अमुष्यतपदायतनम् आयतनवान् भवति एवं वेदा योपामायतनं वेदा आयतनवान् भवति
पर्जन्यो वा पामायतनम् आयतनवान् भवति यत्पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद ओपामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वा पामायतनम् आयतनवान् भवति यच्चन्द्रमदायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमसायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वा पामायतनम् आयतनवान् भवति नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वा पामायतनम् आयतनवान् भवति यत्संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योऽप्सुनाभं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठति राजाधिराजाय प्रसीयसाहिनेः नमो वयं वै श्रवणाय कुर्महे मे कामान् कामकामाय मह्यम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानसु हरेण नाकं निहितं गुहायां यद्भ्राजते तद्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनित्यतार्था सन्न्यासयोगाध्यतयः शुद्धसत्त्वा हे ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे सहरं विभापं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसग्रस्तम् तत्रापि सहरं गगनं विशोकत् तस्मिन् यदन्तस्तथुपासितव्यम् यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परः स महेश्वरः ॐ सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः हरि ओम् वन्दे उमानन्दनं गजाननं वन्दे उमानन्दनं गजाननं वन्दे उमानन्दनं गजाननं वन्दे उमानन्दनं गजाननं सुरमुनिसेवित सुमुख गजाननं सुरमुनिसेवित गजाननं वन्दे उमानन्दनं गजाननं वन्दे उमानन्दनं गजाननं विद्यादायक बुद्धिप्रदायक विद्यादायक बुद्धिप्रदायक सिद्धिविनायक पाहि गजाननं सिद्धिविनायक पाहि गजाननं सिद्धिविनायक
पाहि गजाननं सिद्धिविनायक पाहि गजाननं सिद्धिविनायक पाहि गजाननं सिद्धिविनायक पाहि गजाननं वन्दे उमानन्दनं गजाननम् लक्ष्मी सरस्वती साई जगन्माता दुर्गा लक्ष्मी सरस्वती साई जगन्माता दुर्गा लक्ष्मी सरस्वती साई जगन्माता दुर्गा लक्ष्मी सरस्वती साई जगन्माता मां पाहि जगन्माता जगन्माता माता जगन्माता आई जगन्माता माता जगन्माता आई जगन्माता माता जगन्माता दुर्गा लक्ष्मी सरस्वती साई जगन्माता दुर्गा लक्ष्मी सरस्वती साई जगन्माता साई जगन्माता मां पाहि जगन्माता साई जगन्माता मां पाहि जगन्माता साई जगन्माता मां पाहि जगन्माता दुर्गा लक्ष्मी सरस्वती साई जगन्माता
नवनीत घोरा राधा जय
हरे साई कृष्ण हरे धर्म धर्म प्रिय साई हरे राम हरे साई कृष्ण हरे धर्म धर्म प्रिय साई हरे धर्म प्रिय साई हरे बाबा सर्व धर्म प्रिय साई हरे राम हरे साई कृष्ण हरे सर्व धर्म प्रिय साई हरे धर्म प्रिय साई हरे राम हरे साई कृष्ण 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 हरे हरे साई कृष्ण हरे राम हरे साई कृष्ण हरे राम हरे साई कृष्ण हरे बोलो राम हरे साई कृष्ण हरे सर्व धर्म प्रिय साई हरे हरे राम हरे राम हरे राम हरे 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 राम हरे कृष्ण हरे हरे कृष्ण हरे कृष्ण हरे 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 राम हरे राम हरे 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 गोविंद कृष्ण गोपाल कृष्ण गोविंद कृष्ण गोपाल कृष्ण बोलो राधे कृष्ण हरे हरे राधे कृष्ण हरे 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 राम हरे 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 गोविंद कृष्ण गोपाल कृष्ण गोविंद कृष्ण गोपाल कृष्ण हरे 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 राधे कृष्ण हरे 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 राम हरे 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 हरे
समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु शांति शांति शांति। बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।